प्रणाम गोड़ लगतनी। भारतीय भोजपुरी समाज के विषय में थोड़ा सा चर्चा। भारतीय भोजपुरी समाज खाली भोजपुरी भाषा खातिर ना बोलू वो सब भाषा बोली खातिर एगो संघर्षरत संगठन बा जौन वर्तमान समय में कहीं ना कहीं आपन अस्तित्व रखे खातिर संघर्ष कर रहल बा। भारतीय भोजपुरी समाज एगो ऐसा संस्था है जौन जन जागरण आ जन सहभागिता के माध्यम से भाषा के गरिमा के संरक्षण, सजावे, संवारे आ बना के राखे खातिर समर्पित बा। हमनी के मानल बा कि भाषा ही खाली इंसान में मानवता भरे के काम करेले, दोसर कोनो रास्ता नहीं है। हम यह संस्था के माध्यम से निहोरा कल चाहत बानी कि खाली भारत ना, दुनिया के कोनो हिस्सा में जन्मल हर व्यक्ति अपन मातृभाषा के सम्मान करे आ ओकर मान सम्मान एगो महतारी नियर करे। जीवन के रोजमर्रा के चुनौती में भाषा के महत्व कबो कबो प्राथमिकता के क्रम में थोड़ा पिछड़ जाला, लेकिन सही समय और माहौल मिलने के बाद फिर से ये फलल फूलल शुरू कर देला। एकर एकेगो कारण बा, उ बा कौनो भाषा के स्वर्णिम इतिहास के याद करी। हमनी के दादी नानी काकी से कहानी सुनी ले सन, उहो हमनी के एगो भाषा के धरोहर है, उहो हमनी के भाषा के एगो इतिहास है। एगो महत्वपूर्ण कहावत बा कि आज़ाद बने रहे खातिर अपन इतिहास याद रखल बहुत जरूरी बा। भाषा के स्वर्णिम इतिहास जीवन के मूल्यन के मान्यता के आधार है। भारतीय भोजपुरी समाज साल भर अपन अलग अलग कार्यक्रम के माध्यम से भाषा आ संवैधानिक अधिकार के बढ़ावा देवे खातिर लगातार प्रयासरत रहेला। भौगोलिक असमानता आ राजनीतिक उदासीनता कबो कबो हमनी के दिमाग में खालीपन के भाव फैलावेला, बाकी हमनी के तीज पर्व सेतु के रूप में फेरू से हमनी सभे के दिमाग में एगो नया ऊर्जा आ उत्साह भर के हरदम एक कदम आगे बढ़े के मौका देला। भारतीय भोजपुरी समाज के मानल बा कि राजनीतिक असमानता के चलते आम जनता अपन मातृभाषा के पूर्णता आ व्यापकता से अनजान बा। आम जनता अपन भाषा के विविध रूप आ गौरवशाली इतिहास के हिस्सा है, बाकी वह संस्कृति के विशाल प्रकृति से अनजान बा। भारतीय भोजपुरी समाज के मानना बा कि जब एके राष्ट्र के दूगो लोग अलग अलग भौगोलिक स्थिति में रहे वाला लोग एक दूसरा के लगातार संपर्क में आ जाई तो फिर से वो लोग के बीच संवाद के मौका सामने आई। संवाद एक दूसरा के संस्कृति आ मनोदशा के समझे में सहायक हुई। ओकरा बाद भारत के अलग अलग संस्कृति में रहे वाला लोग में आपस में अपनापन के भाव पैदा हुई। ई भावना आत्मीयता के बढ़ावा देके एगो समग्र सुंदर भव्य मजबूत भारत के परिकल्पना के पूरा करी, मजबूत भारत के निर्माण करी, जौना माध्यम से मनुष्य प्रगति के राह पर प्रगति कैले बा। ओकरा के भाषा ही कहल जाला। बिना भाषा से कभी प्रगति नहीं हो सकत। दुनिया के दोसरो जीव के भी आपन भाषा बा, बाकी खाली इंसान के लगे उ भाषा बा जौन विचार उपलब्ध करावेला। भाषा विचार के आदान प्रदान के एगो महत्वपूर्ण साधन है। बिना भाषा के मनुष्य जानवर नियर होखेला। भाषा शिक्षा और ज्ञान के मुख्य आधार है। भाषा के माध्यम से मनुष्य अपन पूर्वज के भावना, विचार और अनुभव के संरक्षित करेला। भाषा के माध्यम से कोनो समाज के ज्ञान के संरक्षण होला। भाषा के ही माध्यम से शारीरिक विकास होला, बौद्धिक विकास होला आ व्यक्तित्व के विकास होला। भाषा भावनात्मक एकता, राष्ट्रीय एकता के भावना विकसित करेला। गांधी जी के अनुसार अगर मानल जाओ तो माई भाषा के ज्ञान आदमी के मानसिक विकास खातिर उतने जरूरी होला जितना कि शरीर के शिशु के शरीर खातिर विकास खातिर माई के दूध होला। बट के मुताबिक बिना भाषा के लोग ना सिर्फ बुद्धि से रहित होखेला बल्कि वो भाव से रहित भी होला। भाषा के सीधा संबंध संस्कृति से बा। हमनी के पुरखा लोग के दिहल संस्कार हमनी के भाषा के माध्यम से अगला पीढ़ी तक पहुँच जाई। एकरा खातिर भारतीय भोजपुरी समाज हरदम प्रयासरत बा। एकरा के जारी रखे खातिर हमनी के ई कर्तव्य बा
कि हमने के अपना भाषा पर ध्यान दी, आवेला पीढ़ी के भी ज्ञान दी। प्रणाम। यह हमारे भारतीय भोजपुरी समाज के थोड़ा सा विचार रहा।